अस्सलाम वालेकुम दोस्तों, कहिड़ा हाल आहिनि? ख़ैर आहे, उमेद आहे तव्हां सभु ठीकु हूंदा। खैरियत सां हूंदा अलाह जी फज़ल करम सां। आउं आहियां तव्हांजो प्यारो दोस्त जान मोहम्मद। तव्हां ॾिसी रहिया आहियो मुंहिंजो यूट्यूब चैनल मिस्टर PST टीचर। त अॼु खां अॻु हिन कक पटीअ जा जेके असां वीडियोज़ ठाहिया आहिनि त उहे तव्हां ॾिठा हूंदा, उहे शॉर्ट में आहिनि। अॼु मां लॉन्ग में सोचियो त ठाहे छॾियां तव्हांजे लाइ, त जीअं तव्हांखे ऐं मुंहिंजे लाइ आसानी थिए। सो कक पटी ॿार लाइ हिकु बेसिक शइ हूंदी आहे। ॿार हिनखे सम्झी ऐं सही तरीक़े सां जे पढ़े थो त अॻियां जा जेके हिन जा सबक़ आहिनि उहे ॿार लाइ बिल्कुलु आसान थी वेंदा। सो अचो त हलूं था असांजे वीडियो जी तरफ़। त सभ खां पहिरीं आवाज़ु आहे ज़बर जो। बिल्कुलु ॿार खे सम्झायो, तव्हां ॿुधो त हीअ अलफ़ अख आहे जेके असीं पढ़ंदा आहियूं, अलफ़ अख। उन जे मथां जेको हीउ ठहियलु आहे, इहा आहे ज़बर। हाणे हिन ज़बर जो आवाज़ु कीअं निकिरंदो? अलफ़ ज़बर अ। हाणे ॿार खे तव्हां ख़ाली अलफ़ ज़बर अ न पढ़ायो, ॿार खे पढ़ाइण जो तरीक़ो कुझु हीअं हुजे, अलफ़ अख अलफ़ ज़बर अ। ॿार खे ॿुधाए त हिते आवाज़ु जेको आहे उहो ज़बर जो आहे ऐं हिते जेको सुर ठहे थो उहो अ थो ठहे। अलफ़ ज़बर अ, अलफ़ अख अलफ़ ज़बर अ, बे बदक बे ज़बर ब, जिम जुती जिम ज़बर ज, जिम झिरकी जिम है ज़बर झ। हाणे ॿार खे हिते तव्हां झ ज़बर झ कराए ॾियो या जिम ज़बर झ। हाणे जिम ज़बर ज ऐं झीम ज़बर झ में को फ़र्क़ु कोन्हे, सिर्फ़ु थोरो आवाज़ जो फ़र्क़ु थो थिए। त ॿार खे कोशिशि करे उहो आहे इनखे पढ़ायो त जीअं ॿारु सम्झी सघे त हिन अखर सां हीअ अखर बि गॾु आहे। त हीअ जिम ज़बर ज हल्को आवाज़ु आहे। जिम है ज़बर झ यानी झंग। दाल ज़बर त दाल दर, सीन सीटी सीन ज़बर स, लाम सां लकूं लाम ज़बर ल, मीम सां मच्छी मीम ज़बर म, हमज़ा अलमंदो हमज़ा ज़बर अ, ये सां यकतारो ये ज़बर य। दोस्तों हीअ असांजो ज़बर जो आवाज़ु जेको असां सम्झो। हाणे असां पढ़ंदासीं मद जो आवाज़ु। सो अचो त हलूं था मद ॾांहुं। मद जो आवाज़ु कीअं थींदो आहे? हमेशह मथे वेंदो आहे। अलमंद आ आ, मद जो आवाज़ु करणु निकिरंदो आ। अलमंद आ, बे बदक बे अलफ़ बा, जिम जुती जिम अलफ़ जा, जिम झिरकी जिम है अलफ़ जा, दाल दर दाल अलफ़ दा, सीन सीटी सीन अलफ़ सा, लाम लकुन लाम अलफ़ ला, मीम मच्छी मीम अलफ़ मा, हमज़ा अलमंदो हमज़ा अलफ़ बा, ये यकतारो ये अलफ़ या। ज़ेर, ही ज़ेर जो आवाज़ु आहे। हिकु हेठां नंढड़ी हिकिड़ी लकीर या ज़ेर हूंदी आहे त इनखे पढ़िबो अलफ़ ज़ेर अ। इनखे अलफ़ ज़ेर ए कोन पढ़िबो। अलफ़ ज़ेर ए इस्लामियात में पढ़िबो आहे, जेको क़ाइदो हूंदो आहे हुन में। हिन में अलफ़ ज़ेर अ पढ़िबो। सो अलफ़ ज़ेर अ, बे बदक बे ज़ेर ब, जिम जुती जिम ज़ेर ज, जिम झिरकी जिम है ज़ेर छ, दाल दर दाल ज़ेर द, सीन सीटी सीन ज़ेर स, लाम लकुन लाम ज़ेर ल, मीम मच्छी मीम ज़ेर म, हमज़ा अलमंदो हमज़ा ज़ेर अ, ये यकतारो ये ज़ेर य। अलफ़ ये ज़ेर ई यानी डबल ई जो आवाज़ आहे। अलफ़ ये ज़ेर ई, बे बदक बे ये ज़ेर बी, जिम जुती जिम ये ज़ेर जी, जिम झिरकी जिम है ये ज़ेर जी, दाल दर दाल ये ज़ेर दी, सीन सीटी सीन ये ज़ेर सी, लाम लकुन लाम ये ज़ेर ली, मीम मच्छी मीम ये ज़ेर मी, हमज़ा अलमंदो हमज़ा ये ज़ेर ई, ये यकतारो ये ज़ेर ई। पेश जो आवाज़ आहे तमामु प्यारो आवाज़ु अ। हीअ बि हिन सां मिक्स हूंदो पर हिन जो आवाज़ु थुल्हो निकिरंदो। अलफ़ पेश अ, बे पेश ब, जिम पेश ज, जिम है पेश झ, दाल पेश द, सीन पेश स, लाम पेश ल, मीम पेश म, हमज़ा पेश अ, ये पेश य। अच्छा, हाणे आहे पेश जो आवाज़ु। हिनखे पढ़िबो अलफ़ वा पेश उ। हीअ आवाज़ु बि थोरो डिघो ईंदो। अलफ़ वा पेश उ, बे वा पेश बू, जिम वा पेश जू, जिम है वा पेश झू, दाल वा पेश दू, सीन वा पेश सू, लाम वा पेश लू, मीम वा पेश मू, हमज़ा वा पेश ओ, ये वा पेश ओ। अलफ़ ये ए, बे ये बे, जिम ये जे, जिम है ये झे, दाल ये दे, सीन ये से, लाम ये ले,
میم یہ میں، حمزہ یہ اے، یہ ہانے آواز آئے الف یہ زبر اے، بے زبر بے، جیم یہ زبر جے، جیم حیے زبر جے، دالیے زبر دے، سینیے زبر سے، لام یہ زبر لے، میم یہ زبر میں، حمزہ یہ زبر اے، یہ زبر یہ، الف وا او، بے وا بو، جیم وا جو، جیم ہے وا جو، دال وا دو، سین وا سو، لام وا لو، میم وا مو، حمزہ وا او، یہ وا یو، الف وا زبر او، بے وا زبر بو، جیم وا زبر جو، جیم ہے وا زبر جو، دال وا زبر دو، سین وا زبر سو، لام وا زبر لو، میم وا زبر مو، حمزہ وا زبر او، یہ وا زبر یو۔ ہن بن میں فرق یہ ہے تو ہتے خالی پڑھو او، ہن کے پڑھو او، الف وا زبر او، آواز کے چھکے ونجو۔ امید ہے تو اج جو ویڈیو تمام کے پسند آئی ہوندو۔ دوستو مجھے ویڈیو کے لائک کجو، شیئر کجو، مکے دعان میں یاد کجو، کوشش کयो مجھے چینل کے سبسکرائب کयो، مجھے دعا میں یاد رکھجو۔ امید ہے جو ویڈیو تمام کے پسند آئی ہوندو۔ وری ملنا اگیں ویڈیو میں انشاءاللہ صحیح زیر زبر سان تمام سٹھی نالج سان۔ دعان میں یاد۔